आज भाई तरी झलो है बढ़िया बढ़िया राखो दुगो टिटिरी ले फिर दवाई लेके घूमल फिरता रहो टिटिरी दुगो ले ले बड़े के माइक में फूकता रहो मखड़ू भाई पैसा दे तले हन तो कुंवर जी कहता नहीं कि और बड़े बड़े ले आई हम चबा जाए कुंवर भाई हम हमें एगो नोट दी तो भाई हम मत चूसी खाली चबुरा के डैमेज कर दे तो चली ना नू अच्छा बगलिया में धली हेलो बड़ा फुहर चुटकुला हमरा कोले बहुत बहुत गाड़ी मारे के कहले बारे महाराज गाड़ी मारे के कहले मत मत कहो तारा ऐसा ना चाहिए तो कम रिस्क रहो पाना पर लिखला बनेगा तो व्यवस्था तोरे दे दे हतना गंदा तारा दुआर का प्रोग्राम में ना बोले के चाहिए तू ना भैया सुना तो नहीं यहाँ कोने की कुंवर जी पगला गल बड़े का पगलाई नहीं खन पगलाई वाली दवाई खाता दवाई खाता रहो तो कर जवाब तरह के दे घबराई हम पहले जवाब देइए ले तो दोसर कहो आज दिनवा में इनके केहन ठहर गए नहीं जवाहर भैया के ड्राइवर बने जमुना यादव जी पुरस्कार अक्षर बदल बने हार्दिक प्रणाम बा ई साच चुटकुला ना हो सात माने सत्यता हो सत्य घटना हो आदमी बढ़ गए हैं ढेर आदमी हो गए जा तो बीच में सुता रहे हो अच्छा पिंकी उनका बगल में दहिना बगल जान जाए कि है मकर ध्वज जड़ 1 बजे अंगी टूट गई है जब मूड फ्रेश भइल हो तो पिंकी से धीरे से कहता पिंकी पिंकी सब है सुत गइल बा चलो घूमो घूमो ना बैटरी बा कहला लगे सामान कोनो मांगा तर के कह दे कि ना तब जानिए कि ना भेटाई के को ना उम्मीद में रह भेटाए वाला बा ना हो ए कहले कि 500 रुपया देब तो ना बुखार लागल बा कहले कि 1000 देब ना ना हो बुखार लागल बा तोरी हार कीन लेब जाने तू ना भैया पिंगे कहते हार ऊपर ना कहले कि तरह के कार कीन लेब कहती है ना कहले हे मकर जीवा उठ के बैठ गइल हो कहता है व्यास तरह मजे से नु काम बा हमार गाड़ी मार लागो साइकिल कीन दियो ओ भाई कौन मजे से पूरी फसल के तोरा पे उठबे फिटिंग हो ये साइकिल कीन दियो कार के लगे काम नहीं उचित जवाबदारी है दया हो नया चुटकुला है अजय ड्राइवर भत्तार साहब जवाहर भैया ड्राइवर बने जे सर को हबो सन हम मेल लगा दे हमरे नाम मदनासन बाबा कृपया ध्यान दे 3 गीत गावे बटूना भैया नहीं कथा प्रसंग नहीं गावे के ना 3 गीत एगो ध्यान अच्छा एगो लव लेटर एगो फगुआ चलो हमके प्रचार कर लेते हैं नहीं आओ भैया मलिकार के बा चैनल के आई तो आई तालो हमने गाना पहले हमने के बुझाता लो कि हमने से कमाता रहलो कि अब बुझाता कि 1.5 लाख महीना होता हमने के मार्केट में छीटले रहता लोग गाना एकदम लोग हमने के जिंदा बुझाता न तो एक बीच लोग जाता ले कुंवर जी गुजर गइले बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना बा पहला आज नंद कुमार बाबा हमरा मानी भोजपुरी का अश्लीलता रोके खातिर बहुत बड़ा अभियान चला रहल बा परवा सब विचार करी अश्लीलता भोजपुरी से जा सकता ना कहियो ना आज लोग जख्मी जी के दोष दो सोनू संगदिल के दोष दो काहे भाई कवि समाज में जो देखता है उसी पर लिखता है आज बेपरद गीत कबो कबो लिखा जाता काहे लिखा जाता बेपरद हम लोग हुए हैं आप लोग हुए हैं पहले फटही पहन के कहीं जाइल ना जाइयो फटले जींस पहन तरह जाऊं मैं रोवा बाकी ना लोग देता बताएं पहले फाटल पहने में लाज लगी और फाटले जींस की ना था हम दादी के अपना देखल रहनी घरी कवि लिखल गवना करौले हरि जी अपने पूर्ववा गइल तो को जब गवना करा के मरद चटकल में कमाए चल गइल बड़े ओबरा वो माहौल रहे दादी के अपना देखल नहीं हेजा बोटाम रहे हेजा बोटाम ब्लाउज भर बाई के ए जब बगली रहे बड़की कुर्ती देह लौके न लइकी सियान फराक पे न सो तो हे पर चून लागो रहे
हे बेरा ए बेरा हमने का अपन मौगी डटा तारी सो इनका लड़का के बारात में देखल इनका मेहरारू के बेलाउज इतना बड़का गला के पहनले रही खाली गोइठिया तो पाई रहे बकिया बहरी सब बताई ऐसा में असली जब कवि देखिए तोने लिखी है लौका तो तोने के नाम लिखी है उन्हें इस समय के दोस्त बा केहू के दोस्त नहीं है अभी तो अपन बिहार में निमन बा बॉम्बे चल जाए समुद्र के किनारे 1 मीटर में खानदान भर के कपड़ा हो जाता हो या 3 गो चीज तो पहले रहा था बॉम्बे में 2 गो टिकुली एगो तितली की उड़ी हम मत केकरा के दोस्त दिया हो आज संगीत में खेसारी का लोग दोस्त है तो बिल्कुल गलत बात बा नहीं खेसारी कौन अगर व्यूअर बढ़ाता रहे कंपनी बोला के गवावती है भजन गावेले विष्णु बाबा कहे ना को बोला नीमन गीत गाइले जे नीमन गावता ओकर 15,000 से बेसी रेट नहीं कर रात भर रामायण गाने वाला ब्यास को अश्लील गावेला के 8 लाख विदाई के देता मंत्री जी विधायक जी तो दोषी लइको बड़े सो ना वो हमने गांव गए कीर्तन गावा सो 8 लाख लेता एगो प्रोग्राम के खेसारी जी तो काहे लेता पब्लिक में डिमांड बताओ ना ये दोस्त के हो के समय के दोस्त बढ़ गई बड़े पुराना धोना दुना भैया इस में 8 साल पहले हम बोल रहा नहीं कि जब तो बेदर भी जमाने से आज के गायक देख ली मार्केट में कि जब पर गीत